बाबू, ये बेतुकी बात कर करके ना, और वो ना करो, स्यामी बुलवाण पर आप मजबूर करण लाग रहे हो मन्ने। भाभी। मन्ने तो लगदा कोनी अक थम खेत संभाल लोगे, सवेरे तैयार होके बैठ गए। तो भगवान और कुण संभाले है खेत ने? तड़के जा आऊं, सांझ ने जा आऊं, ये उड़े खड़्या रहूं के 24 घंटे? तो खेत आले कपड़े पहरया करें सैं, थारे की ढाल कोनी। सवेरे टाई बेल्ट लगा के होगे खड़े। बात सुन ले, जाया है ना 1 घंटा खेत में, उस टाइम पर कुर्ता पजामा पहर रहा होऊंगा, इब तो नहा धो के मैं पहर लेण दे मन्ने। अपने आप भी तो टिक्की बिंदी करे हांडे जाए तू। तो पहलड़े बूढ़े भी तो थे, सवेरे जाया करदे, शाम नै आया करदे। इसका मतलब तू मन्ने बूढ़ा मान रही है, हैं? तन्ने सुनी होगी ना, अक खाया इतना ना लाग्या करे शरीर के जितना नहाया लाग्या करे। तड़के तड़के अपना नहा धो लूं हूं, तन्ने इस बात ते भी दिक्कत सै, हैं? ना स्याणा, मन्ने तो कोई दिक्कत कोनी, कह दी तो थमने बुरा लग गया। मन्ने बुरा कोना लाग्या, बुरा लागण के काम करे है तू। खेत में बैठ्या करें सैं, दो माणस और आके बैठे, होक्का पाणी पीवे, खेत की रुखाळ होवे। एक बात बता, खेत में काम करण ने मन्ने ला रखे मजदूर, वो काम करण लाग रहे, उनके सिर के ऊपर खड़ा हो जाऊंगा जाके, वह झंडी दिखा के जाते रहेंगे, फिर दूसरे ने पकड़ते हांडो, यो एक काम सै के मन्ने? ठीक सै। दादा। हाँ बेटी। मैं उनको थी स्कूल की फीस देणी है, तो मैडम न्यू बोली फीस ले आइए। हाँ तो बेटी, फिर डर क्यां तै रही है? ले जाइए पीसे, दे दिए फीस। फीस तो लेवेंगे अगले, पढ़ावें सैं तो। दादा, कई दिन हो गए मैडमां ने कही, सबकी जा ली, मेरी मेरी रह रही है बस। फिर बेटी, तन्ने तो मेरे ती बताई है, आज से पहले बता दे, तो पहले ही ना दे दूँ मैं। तो मैं कही थी। मैं बताण लाग रही, के कर गया स्कूल में जाके? घर के काम सीख लेगी, थोड़े से काम। के करया करे स्कूल में जाके, के करया करे? पढ़ाई करया करे ना। तो पढ़ तो ली। कितनी पढ़ ली? कॉलेज कराऊंगा, पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, नौकरी लवाऊंगा मेरी पोती ने, जब जाके ब्याहूंगा। हाँ, सिर पे बाप कोनी, गाल खाइयो। अक दादा दादी थी, क्यां नै लखण दे थी। सिर पे बाप कोनी इसके, जाए तो जिम्मेदारी और घणी बढ़े है। अर तू है पाछे जानती जाण लाग रही है, हाथ पाछे मत खींचे। रुपया मैं कमाऊं हूँ, खर्चा मैं दूं हूँ छोरी ने। छोरी का काम यो होया करे, घर के काम सीख ले, बणाई कढ़ाई सीख ले, और के होया करे? दादी, एक बात बताओ, मैं के घर का काम करती कोनी के? स्कूल में जाके ना, अर फिर आंदी यो ए काम करूँ मैं, घर का भी करूँ, झाड़ू, पोछा, बर्तन, शाम का सारा मैं ए तो करूँ। बेटी, इसका यो ए काम सै, अपने आप तै पढ़ी लिखी सै कोन्या, न्यू सोचे है, खल खाई ना अर भलाई ना। तन्ने कोन्या बेरा के पढ़ाई कितनी कीमती चीज हो है। देख ले, क्यूकर बोलण लाग रही सै चर चर। दोनों माँ बेटी खागी मेरे बेटे ने। यार, तेरी जबान ने चलाई कोना टिकती के? किते तै भी लागे तन्ने तेरे छोरे का दुख भी सै। बकवास करण लाग रही, छोरी ने कुछ मत कहा करे। क्यूकर कैंची की ढाल जबान चालै सै, उरे या न्यू बोलै सै, तो आगे के नाम कमावैगी या? इसने बोलण जोगी छोड़ दे तू, समझ गई? अर पढ़ाई लिखाई देख, बारह साल की छोरी, मन्ने तेरे तै कई बार कह रखी है, तू छोरी की पढ़ाई के बीच में कती मत बोल्या करे। सारा खर्चा मैं करण लाग रहा हूँ, बता तन्ने के उलाहणा है? ब्याहणी भी है या, पढ़ाई पढ़ाई पर खर्चा कोनी, खर्चे और घणे सै। तो पढ़ाई पे करण लाग रहा हूँ, ब्याह पे खर्चा कोनी करूंगा? हाँ बस, अगाऊ चालै सै, मन्ने तो बोलण ही कोनी देंदा, बोलण तै पहले चुप कर दे सै। इब कुण बोलण लाग रहा है? गुण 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 लागी रहे तू, 24 में तै 25 घंटे बोले जा तू तले तले। सुई की गेल्या मेरे घर ने ढावेगी तू, एक दिन न्यू खोदी जा बातां ने तू, कहते हैं। स्याणा, मेरी बात बुरी लागै सै, मैं बात तो ठीक कहूँ सूं। छोरी का इतना सिर पर धरणा ठीक कोनी। हक हक सिर धरया करें सै। और काम सिखाण के हो ना, वह सिखाया करें सै। घणी मत ना बोले, ज्ञान मत दिया कर, समझ गई? मैं जो काम करूँ ना, मन्ने मेरा वो काम कर लेण दिया कर, बीच में फाचरे मत तोड़्या कर, तेरे तै कई बार कह रखी है मन्ने, समझ गई? ठीक सै, मैं क्यां नै कहूँ थी अर क्यां नै मैं फाचरे तोड़ूं सूं। जा, उड़ै फ्रिज के ऊपर मेरा बटुआ धरया है, बटुए में तै काढ़ के पैसे अर छोरी ने दे दे जितने मांगे है। दे राखे सै। दे राखे सै। असल में आप तै कदे पढ़ी लिखी सै कोना, इसने के बेरा, इके बाप ने कदे पढ़ाई ना लिखाई ना, आड़े भी न्यू सोचे है, डांगरां का खानदान सै, कोई पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, बता इसमें के बुरी बात सै कोई? बेकार। अब फूक भी दिया के, तो बेरा के आदत सै बेड्डां में बैठ बैठ के चाय पीने की। माँ। हाँ। दादी ने आज फेर इतनी सुणा दी सवेरे पहले। क्यों? फीस मांगू थी दादा तै। Our new बोली, माँ बेटी खा गई मेरे बेटे ने। माँ, हमने थोड़ी ना करा है किमे बाबू के लिए। देख, उसका बुरा ना मान्या कर, तेरी दादी है, जलती बलती कहवेगी, बेटा खो रख्या है उसने। अर तू फीस क्यों मांगे थी? तन्ने बेरा है, तेरी दादी हो जब ना मांग्या कर, 70 बार समझा राखी है। माँ, कई दिन हो गए मन्ने दादी तै कहंदे ने के फीस दे दे, उन्नै सुणाई ना करी, अर तेरे तै मैं कहूँ क्यूकर, तो मन्नै दादा तै कह दी। तो तेरा चाचा भी तो है, तेरी चाची भी है, उननै कह देती, हैं? अक तन्नै भी उसे के गैल जाके माथा मारना जरूरी हो है? मन्नै दादा तै किमे कही ए कोनी माँ, ऊपर तै नू करके जबान लड़ाण लागी। देख, आपणे जो नसीब में लिख दिया ना, वो नू कह्या करै, सहणा तो पड़ेगा, चाहे रो की अर चाहे हांस की। किमे बात कोनी, अर तू तो मेरी बहादुर लड़की है, पढ़ लिख के ऊपर तै नू कहै, मैं तो नू बणूंगी, नू बणूंगी, नू ए रोई जागी छोटी छोटी बातां पे, तो के बणेगी? हैं? माँ, एक बात बता, खाली दादी और दादा का बेटा था के वो? अपणा भी तो किमे लागै था नै। देख, अपणा लागै था, ना लागै था, वो तू जाणै है, मैं जाणू हूँ। इन बातां नै तेरी दादी कोनी समझै। Our new कह्या करै कि जिसका धणी चल्या जा है, फेर दुनिया तो ताने कसणे लाग जा है, तो उसमें आपां किमे ना कर सकते। टाइम काटणा है। मैं उरै बस तेरी मारी पड़ी हूँ, क्यूकरे ना क्यूकरे हाथ पीळे हो ज्या, फेर सोचांगे देखां किमे। माँ, मैं पढ़ाई छोड़ दूँ, इस बहाने को दिन सुख के तो लिकड़ जाएंगे अपणे। आगे पीछे बस पढ़ाई, पढ़ाई। आज तो तन्नै या बात कह दी है, दोबारा ना कह दिए, दिखै है थप्पड़। जो तेरा काम सै, सिर्फ वो करेगी। तेरा पापा के कह्या करदा, अक मेरी बेटी नै पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, देखिए तो वकील बणाऊंगा, कदे जज बणाऊंगा, ये बात करया करदा। क्यां खातर छोड़ देगी? कम तै कम उसका तो सपना पूरा कर दे। माँ, रोज के रोज ये ताने मिले बस एक पढ़ाई के ऊपर। अच्छा, पढ़ाई छोड़ण तै आपां नै सुख मिलै है, तो फेर इसी पढ़ाई का माँ मैं के करूँगी? कौण कहै बेटा सुख है? सुख अपणे कर्म में ही कोनी। के तसल्ली है तू पढ़ाई छोड़्या पाछै फेर ये ढंग से रह लेंगे, फेर तेरे ब्याह की तैयारी कर देंगे, तन्नै ऊं भेज देंगे। जिसके नसीब में ठोकर लिख दी हो, उन्नै सुख नहीं मिल्या करदा। इस आस नै छोड़ दे, अपणा गम पी की, अर ये आंसू ना दिखाया कर किसे नै, अर पढ़ाई की तैयारी कर, समझ गई? पढ़ लेगी, लिख लेगी, अपणे पैरां पै खड़ी हो जाएगी। मेरे की ढाल तन्नै किसे के ऊपर आश्रित होण की जरूरत ना पड़ेगी, समझ गई? हाँ माँ, तू ठीक कहै। जा तू, मैं आऊँ हूँ। लो, गद्दा सूखा है, जा। और तेरे चाचा नै कह दिए, भर आवैगा फीस। क्यूकर समझा दूँ मैं इन्नै? वो तो महाराज ही जाणै है, हमनै के खो राख्या है। अर सब तै बड्डे तो दुश्मन अपणे ही होवै हैं। बेरा ना रुपये कड़ै धर दिए, और आज तो छोरी की फीस भी भरणी थी। मेरे ऊपर छो में आवैंगे। इस माँ की चेचे नै जमा दिमाग खराब करके धर राख्या है। डेली की डेली बस कलेश करी जागी, ना खुद किमे करणा और ना औरां ताईं किमे करण देणा। के बात है, क्यां कै लाग रही तू? रुपये ए धर के भूल गई मैं तो, उसकी मनीषा की फीस भरनी थी। सही है, मेरे नू समझ में ना आती, तेरा दिमाग किधर है? बता, रुपये धर के भूलण लागी। तो मैं के करूं, थमनै बेरा तो है, माँ सुबेर पहले शुरू हो जा है। मेरा तो दिमाग ही काम करणा बंद कर रह्या है। फीस तो भर आया मैं, मन्नै बेरा था, तमनै याद तो रहवै कोनी किमे भी। एक तो माँ बेरा नी के हो रह्या, पागल होई रह्या उस छोरी के पीछे। अरे मन्नै लागै थारा भी दिमाग चाल लिया। या एक छोरी है घर में, इसका थारे पे टाइम तै काम नहीं होता। अरे दो टाइम की रोटी तो खावै है, और के करै बेचारी, स्कूल में चली जाए, वो ही काम टाइम पे कोनी होंदा थारे पे यार। तो मेरी गलती कड़ै, आप नू बता दो ना, मैं तो कोई कसर छोड़ती कोनी। रवीना, भाई होता ना तो और बात थी, इब कसर रहनी भी नहीं चाहिए। अगर गलती नहीं हो ना तो भी ध्यान रखना चाहिए कि मेरे पे गलती नहीं हो। बस, नू कर लेगी जद दे। ध्यान रखूंगी मैं, और कोनी शिकायत का मौका दूं आगे मैं। तो यार, बस मौका की बात कोनी होती यार, बेरा के होया करे, जिसके ऊपर बाप का साया हट जाए ना, मैं जाणू उसके ऊपर के बीत्या करे। उस छोरी नै बूझ के देख, भाभी नै बूझ के देख, समझ गई? आपां तो समझ जावांगे, फिर माँ नै या बात कौन समझावैगा? अरे यार, माँ का तो बेरा ही है, ऊँट नै आल्टो में बिठा दे और माँ नै समझा दे, बराबर बात सै। ना कदे ऊँट आल्टो में बैठ सकता, ना कदे माँ समझ सकती है चीज। तो मनीषा कै ना, माँ की ये बात समझ ज्यादा फील होवै है, बेशक वा बतांदी ना हो। यार, करूँ के मैं इब? जब माँ नै किमे कहूँ ना, माँ का मुंह नू हो जा खुल के, नू कह देगी, देख, यो ही बड़ा हो गया, यो मन्ने सिखाण लग गया। हजार बार समझा ली, ना समझा तो ये वाए बात सै, घर में लड़ाई करण तै बढ़िया तो मैं चुप रह लूं, वही ठीक सै। ना सारा कुण भाई, कोशिश तो या ही है कि धी नै तो भाई साहब की और उसने कहना अपने पापा की याद नहीं आनी चाहिए। बिल्कुल सही बात रवीना तेरी। देख स्याणी, मैं एक ये बात कहूंगा, अपनी तरफ तै छोरी नै कदे भी किसी चीज की कमी महसूस नहीं होनी चाहिए। मैं सिर्फ इतना जाणू हूँ, उसने माँ बाप का प्यार प्रॉपर तरीका देवां आपां, एक बार भी उसने यो महसूस नहीं हो कि उसका पापा कोनी। सही कहो आप। जा, मैं संभाल ले छोरी ने, बाद में कर लियो। ए, पर मैं आ जाए घर का, भूल गयो कि थोड़े जा, याद तो रहवे कोनी थारे किम्मे भी, माथा मारे जाए नु सारे दिन। नु तो बेरा नहीं के करना है, के नहीं करना है। के किते और बैठे, किते और जाके। बहू ए। हाँ बाबू। सुणती कोन्या तने? क्या हो गया? खांसी उठ रही तने। नू नहीं अक बाबू ने पाणी का गिलास ल्याके पकड़ा दे, हैं? उठ कर चाल पड़ी तू। तो पाणी भी तो भीतरे है बाबू, लेके आऊँ हूँ। तो लेके आ ने, ओड़ पे लेके आवेगी? ले आऊँ हूँ। लो बाबू। बहू, के है यो? टूट रे साथ तेरे, हैं? के हो गया बाबू यो? हो के गया? भाई दीदा की तो और सही, इस बहू का काम में तो नीत सही कोनी ना। बाबू, किसी बात करो हो आप? किसी बात के करण लाग रहा हूँ, जब तने नू बेरा है, खांसी उठ रही है, पाणी लेना दूर रहा, अंत इतने पाणी का गिलास गेर दिया, इतनी रख है, टूट रही है कि दरियाड़े तक पाछा मैं तो ये। हाथ माथे छूट गया होगा बाबू गलती ते। बेटी, नू क्यूकर पट गया होगा? ये इतने 12-12 जम्मू से हाथ ले रही, तू भी तो पकड़ रही है गिलास ने, तेरे हाथा में तो कोना पड़ा हो, पर इसका हाथा में गिलास देखे क्यूकर? हाथा में तो इसका फोन रहे है, इन आदत से काम करण की, 24 घंटे घर खावण पर रहे है यार, समझाया करो तुम इसने। बाबू, बस बहुत हो गया। और थोड़े नू तो शर्म कर लियो, बोलण के लाग रही हो आप? भाभी, तै भी तो शर्म कर ले, बापू का जबान लड़ाण लाग रही। अरे जबान ने छोड़, आंख्यां में आँख घाल के बतलावण लाग रही, हाथ में पल्ला पकड़ रही। बेटी, कहते इसने छोड़ दे पल्ले ने, अरे ना आंख्यां में आँख घाल के मत बोल्या कर, तमीज सीख ले के मैं। हम कोनी बोले आज तक इनका आगे, हम जबान लड़ाओ घर की बहू को, बताओ। तो पाणी का गिलास से गिरया है, और ल्या दूंगी। तो कोई बात कोन, तो फिर इतनी बड़ी रामायण बनाने की जरूरत थोड़ी है। नू तो मैं अपने आप ना जाके पी लूंगा बहू। हैं, ये बहाने बनाना छोड़ दे, बहाने बनाना छोड़ दे, काम में दीदा ला ले। सारी बात 24 घंटे तेरे हाथ में ओली तरह पड़ा रहे, छाता के ऊपर घूम घूम के किसके बतला रहे तू? बाबू, ये बेतुकी बात कर करके ना, और वो ना करो, स्यामी बुलवाण पर आप मजबूर करण लाग रहे हो मने। भाभी, चुप हो जाओ तुम। बाबू, छोड़ो, कोई बात कोनी। समझा दिए, बिठा कर आराम से, जा रहे हो ना। के समझा दिए, इसका समझ में आवे से? इसके बाप धोरे फोन कर दिया ना, इसने अच्छी अच्छी सुना के जाओगा, जब इसने बेरा पटेगा। टाइम ऐसा है, दिमाग खराब हो जाया करे, कोई बात कोनी, समझ जाएगी धीरे धीरे। के दिमाग खराब हो जाया करे, छोरा ऐसा चला गया मेरा, इसके दिल ते संस्कार चले गए मेरे घर के नाम के। कितनी इज्जत है, कितनी इज्जत है, मैंने जिंदगी काटी से, अपने घर नाड़े थी लेकर आया हूँ। जै इन्हें लखणा चालेगी ना, और तबारा बाट हो जाए, घर का पहिए लागते वार नहीं लागेगी। वो समझा देगी थारी छोटी बहू, तुम क्यों इतने गर्म हो रहे हो? समझा देगी। बैठ जाओ तुम आराम से, मैं ले दूं पानी, जाओ बैठो आराम से। अरे प्या रखा है पानी, कोई बात होई? तू भी जा भाई, पी लिया, जा पी लिया पानी मैंने, ओका पीऊंगा इब मैं। ओहो, बोलण भी लाग गया था। गंजी भी काकरा में कला करण लाग गई। बनवारी, जै नू राबड़ी पाया चालेगी तो क्यूकर काम चालेगा? ये कबूतरी तल जा करूंगा मैं अपने पंजाब में, कत्ती बचेगी तू, हैं? आज नहीं तो तड़के सही। छोरा आ गया था इतने बीच में, तड़के रे जब छोरा चला जाओगा, देखूंगा तने। माँ। हाँ। आज मेरी खजूरी चोटी कर दो। एक खजूरी पजूरी तो मना आंदी कोनी, और सिंपल चोटी दूंगी कर। उससे माँ बाल और लंबे हो जाएंगे। महारानी, इसका सिंगार हो गया हो तो काम कर ले। माँ, काम तो सारा होएगा, बस रोटी सब्जी रह रहा था, फिर वा रवीना नू बोली मैं कर दूंगी। हाँ, वा तो करेगी, तू तो हाथ लगावे कोनी। तो माँ, काम तो सारा हो ही रहा है, ना मानी तो मैं के करूँ? नू बोली, आज आज रोटी सब्जी मने बनान दे। माँ बना ली बेबे, फिर माँ ले चोटी कर दूँ। ऐतवार वाले दिन तो या घर न रह है। अच्छा, तेरे बाबू भी बताओ था किमी बात, ज्यादा जबान चालण लागी। छोरा ही गया से, घर के रूल भूल गई, के होया करन से? दादी, क्यों मेरी माँ ने सवेरे ते लेके शाम ती ताने दी जाओ हो? मेरी माँ किमे ना कहंदी, इसका मतलब कुछ भी? चुप रह जाएगी? आप तो बोले से, इसी बुज्जी बना दी। दादी, मेरी माँ मन्ने कोनी कहंदी किमे भी। अर मेरी माँ तो नुए कहा करे कि बड्डा ने इज्जत ते बोल्या कर, सामने नहीं बोलना चाहिए। बड्डा ने नुए सुनाया करे, धोरे बैठ गई दादी, सुनाण का मौका मिल गया बस। इसकी कैंची की ढाल जबान चालण लगी, कैंची लेके ना और आगे आगे की जीभ ना काट दूंगी। दादी, आया ना सच्ची बात पे दुख। चुप रह तू, बड्डे स्यामी नहीं बोल्या करते इतना। तो माँ नू तो मैं सुने। ओहो, देख भली बन के भी दिखावे से, इतनी या बोल भी गई, इतनी हाण में तो थप्पड़ काट दे इसका है। ये थप्पड़ मारने की बात थी के? हाँ, थप्पड़ मारण की बात थी। अर यो थप्पड़ टेम ते पहली लाग जाए ना, तो इतनी ना बोले रिया। तो नू तो देख ले, दूध पीती बच्ची कोनी या, बड्डी हो रही है। जिब्बे तो कहूँ सूं, घर के लखण सिखा दे, खेत क्यार में जाणा सिखा दे, आगे जाके गाल दिवाओगी या। दादी, मन्ने किमे गलत थोड़ी ना चुप हो जा तू। मन्ने तो हक की बात कही थी। मेरी माँ के पीछे पड़े रहो तम सारे। चुप हो जा, चुप हो जा। काम की ना कहवां तेरी माँ ने, गद्दी पे बिठा दिया। तो काम करण तो लाग रही मेरी माँ, सवेरे 5 बजे उठते ही लाग गए, सारे सो जाए, राती भी काम करी जाए। हाँ, बेरा हमने कितना काम करे से, अक सुसरा के स्यामी नू बोल्या करे से, अर नू इल्जाम लगाया करे से, सारी बता दी उसने। स्यामी बुलवा ल्यो, घणी उर की परी आ री से ना, इसे कानी देखण से, और तो देखणिया कोई सा ए कोनी इस घर में। माँ, कम तै कम नू तो पूछ ले, होया के था? के होया था? मन्ने सारा बेरा से, के होणा चाहिए अर के हो गया, ठीक से? इसा ना से वो, जो तू सोचण लाग रही से। माँ, के सोचण लाग रही हूँ? मन्ने तो कुछ कहा भी कोनी। उड़ा बातें सिर्फ इतनी हुई थी, पाणी का गिलास छूट गया था, ए ले उसे बात पर बाबू सुनाण लग गया। वो का तो होया करे, अक धर्म के माँ बाप तो ये से अर पाप के छोड़ के आया करे। फिर ना, और तो सब किमे ये हो रहा है, अक पाप के से ये तो। ठीक से माँ, आगे तो मैं तो किमे कहण की टाला कर दूंगी। माँ, कत्ती सब किमे सहन करेगी, एक दिन तो बोलना पड़ेगा। खड़ी होके अर काम कर ले, घणी गोड्यां के मैं ना बैठी रहे। दादी, सारा काम तो कर दिया। सुन, जाके तू पढ़ ले, जा। हाँ, पढ़ ले, कलेक्टरनी लागेगी या। माँ, +2 का काम है, पेपर सर पा रहे हैं, या क्लास तो पास कर लेण दे। के खत्ते पाड़ के आओगी पेपरां में? सारा दिन लाग रही इसने भरण लाड़े बैठी बैठी। के भर दिया माँ? मैं तो चुपचाप इसकी चोटी करण लाग रही थी। बेरा मने, चुपचाप करे थी, अक इसके तागे मणिये पोवे थी आड़े। काम करवा दे, वा एकली लाग रही है, जी तो उसका भी सै, बैठ गई इस बुज्जी ने लेके ने। करवाऊं सूं। इतनी कमावणी क्यां तै हो रही सै? के हो गया माँ? के हो गया? उसने इतनी ढीली ना छोड़। माँ, के कह, मेरे तो किमे समझ में आ कोन रही। मैं न्यू कहूँ सूं, अक मन्ने देखी ने विक्की के गेल लाग रही थी चुक्का मुक्की, चुक्का मुक्की। के मतलब होया यो? तू अपना आदमी पे ध्यान दे ले। माँ, किमे काम होगा, जदे बात कर रही होगी, तो पहला है ना घर का काम कर लियो। और वैसे मन्ने उनका खाना बना दिया था, खा लेंगे वे, घाल के दे देगी दीदी। हाँ, दे देगी दीदी। फिर हांडी जाइए टैंग मारती, और फिर मैं नहीं सुनूंगी अक माँ यो हो गया। माँ, किमे बात भी हुई होगी, तो आंदे मेरे सिर के ऊपर चढ़ गई। मैं तो किते कमी भी कोन छोड़ती, कोई मन्ने किमे कहवे। ये तेरे सिर पे कोनी चढ़ती मैं, मैं न्यू कहूँ सूं, उसने भी किमे काम बता दिया करे। छोरा मरया पीछे घणी सुन्नी चाल रही सै वा, उसने कोई परवाह ही कोनी। अक तन्ने काम करना सै, के तो फोन और के वा टिंगरी लेके बैठ जा सै उसने आगे। माँ, काम करे तो है, झाड़ू पोछा दीदी ने कर लिया था। मैंने सोची ये कपड़े धो दूँ और रोटी सब्जी बना दूँ और फिर बर्तन कर रही हूँ रसोई में। हाँ, बैठ जी फिर तो तै, तन्ने सब किमे बढ़िया पाओगा। भूल ज्या अक वा काम करेगी। फोनां तै फुर्सत ना लागती और पाछे पिछताना पड़ जाएगा। आज तो तन्ने मेरी बात भुंडी लागन सै। भुंडी कोन लागती। ध्यान दे ले विक्की पे। रोटी घाल के तू देवगी, उसके भरोसे ना छोड़्या कर उसने। ठीक है, मैं ही घाल के दे दिया करूंगी रोटी राटी। और रही काम की, आगे तो मैं कह दिया करूंगी, कह के करवा लिया करूंगी। न्यू कह मेरे सिर में दर्द हो रहा सै। न्यू सीधी क्यों नाटै है? अक मेरे पे कोनी बनता। न्यू कह बेबे करिए, थोड़े मेरे पैर भड़कन सै, मैं कर ल्यूँ, गोली ली सै। तरीका होया करे काम करवाण का। एक तो सीधी बोलेगी तो वा जान जाएगी। ठीक है। ठीक सै ना? मैं क्या कहूँ, समझी होगी? हाँ, समझ गई। हाँ, तो बस यही बात थी बेटी, और के बताऊँ थी तन्ने मैं? मैं तो न्यू कहूँ, टेम तै पहले ही समझ जा ना बात ने, तो सही हो सै। जाऊं सूं मैं, बाला के सत्संग में जाके आऊं सूं। रोटी खा ली रे? रोटी तो मैंने खा ली। ठीक सै। मैं तो और बाबू खा गए? मन्ने कोनी बेरा बेटी बाबू का तो, खा गया होगा वो, और खा लेगा ना तो कह दिए तेरे बाबू आओ तो, नू कित जा रही, नू कह बाला के जा रही सै। ठीक। बहू, के है? क्यों सारी बात 24 घंटे गेल गेल रह्या करे तू, हैं? तन्ने दिखता नहीं मैं रसोई में खड़ा था, के करण आई थी तू? बाबू, बस करे, रसोई में मैं आई हूँ या आप आए हो? मैं आया हूँ तो पाछा पाछा आण लाग रही है, तन्ने शर्म कोनी आती? नू नी बेरा तन्ने मैं तेरा धर्म का बाप सूं। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। मैं तो घूंट चा बनावण आया था, तन्ने सारी बातां का बेरा सै, देख इब चाली गई। बेटी है। के हो गया? देख ले बेटी, तू भी तो सै एक बहू इस घर में, हैं? तू भी तो लखन सर चाले है, और इसने देख ले, मैं या पाणी प्याण का भी काम कोनी इसका, मन्ने नू सोची दो घूंट चा बना पी लूं, पाछे तै आके अर या कोली भरे सै। बाबू, बस कर। के बस करूं? इल्जाम लगाण लाग रहा है? कम से कम नू तो देख ले, मैं आपकी बेटी बराबर हूँ। हे बहू, हे बहू, यो घर ढह जाएगा या छात ढह पड़ेगी तेरे ऊपर, दब के मर जाएगी तू। इतना बोझ कित लेके जाएगी तू? तेरा धर्म का बाप सूं, मेरे ऊपर अलम लांती है ना। देखे मेरी बेटी, शर्म नहीं आती इसने, हैं? मनीता, के कहण लाग रही है तू? बाबू इसी हरकत क्यों करेगा? मैं ऐसा काम करूंगी के? धर्म का बाप सै यो। तू नू तो देख ले रवीना, मैं इसने बाबू कह्या करूं। है बेटी, और बाबू ने तू बाबू ना कहेगी तो के मामा कहेगी? तन्ने शर्म कोनी आती मेरे ऊपर अलम लाण ते बढ़िया? देख मेरी बेटी, इसकी जीभ कट के तले क्यों ना पड़ गई है बहू, हैं? या बात तो सही कह है बाबू, अक जबान क्यों ना कट के तले पड़ गई होंदी, अर वा जबान आपकी कटनी चाहिए। देख ले बेटी, कितनी बोलण लाग रही सै या। शर्मा ले किमे, शर्मा ले, मैं इज्जतदार आदमी सूं, गाम राम देखे सै, सुणे सै, समझे सै, हैं? के इज्जत रह जाएगी मेरी, हैं? सही बात है, घणे इज्जतदार हो, वो तो बेरा है, ये झूठी शानो शौकत दिखण लाग रही है। देख ले बहू, देख ले इब कितनी बोलण लाग रही है। बेटी, इस घर में मेरी इज्जत सै, अड़ोसी पड़ोसी देखे सुणे सै, गाल का घर सै, के इज्जत रह जाएगी मेरी? कम से कम मेरी उम्र का लिहाज राख ले, इस रिश्ते का ना रखती तै। मेरे थोबड़े कानी देख, मेरे सिर कानी देख ले, क्यों कती इज्जत जाण नै हो रही है तेरी, हैं? देख ले, देख ले बेटी, कितनी बेशर्म सै। बात तो मानी कोन्या, our new की न्यू मुंह सुजा के चली गई सै। मेरा इस घर में रहण का ही धर्म रह रहा सै? नू बता बेटी मन्ने, विक्की कड़े जा रहा सै? वो तो बाबू खेत में जा रहे हैं। अर तेरी माँ कित सै? माँ उन ताई बाला के सत्संग में जा रही है। हाँ ठीक सै, तम सत्संग में हांडे जाओ, नू नी बेरा बाप की के बेकदरी हो रही सै, हैं? कोई बात ना, जा कर ले अपना काम, मन्ने तो यो घर छोड़ के जाना पड़ेगा, किते हरिद्वार जा पड़ूंगा अपने गूदड़े लेके, ना तो या तो मेरी बेइज्जती करवा देगी। इसने तो आज मैं कती सरेआम नंगा कर दिया था। कोई ना बाबू, ज्यादा टेंशन ना लो। हाँ, जा बेटी, तू कर ले अपना काम, जा, कोई बात ना, देखी जागी जो होगी, या तो जिसी सै उसी सै। आज फिर बच गई तू मेरे हाथां तै, हैं? कोई बात ना, कत्ती बचेगी। मैं भी छोड़ूं कोन्या, इतने मैं भी ना फंस लूंगा ना, इतने ही पाछे गेल लागे रहूंगा तेरे। फंसण तै पहले तू फंसेगी मेरा, मन्ने बेरा सै। हाँ, हाँ, मैं जा सूं घर तै। हाँ, मन्ने कोन्या रुकणा आड़े, छोरा आओगा जब बात करूंगा। हे भगवान, जमा कलयुग आ लिया, कलयुग। इसा भी हो सकै है? मन्ने तो मेरे कानां के ऊपर ही विश्वास कोनी होता। सुसरा बहू, बेरा कोनी इस घर में के होण लाग रहा सै। मैं इस घर में ब्याही ए क्यों आई? अरे भगवान, तन्ने मेरे ताहीं इस घर में फूक्या, इस तै बढ़िया तो मन्ने ठा ले तू, के और दिखावैगा? बेरा कोनी, जमा नाश हो लिया नाश, और इस घर का तो नाश ही होगा। के बात है, पागल पुगल होगी के? होऊंगी मैं तो पागल। क्यां का नाश हो गया? के देखे ऊपर है? दे सासम सास हो रही रे, इस मार का ही है। मन्ने नू लागे है, मन्ने तू आगरा छोड़ आ। आगरा छोड़ आऊं? हाँ। क्यों, पागलखाना में के करेगी सही सै तू तो? ना, पागल होणा तै पहले छोड़ आ तू मन्ने। अरे के हो रहा है तेरे? दारू भी कोनी पी रखी, ठीक तो सै तै? मैं तो ठीक सूं, पर इस घर में किमे ठीक कोनी होण लाग रहा। बर्बाद होगा यो घर, देख लिए। अरे के बोलण लाग रही है, बैंडण लाग रही, इसा मारूंगा तेरे मुंह पे, बर्बाद होगा घर। मेरे क्यों मारेगा? तो फिर? मार उनके जो इस घर में गलत करे हैं। गलत करे हैं? हाँ। के बात, के हो गया? बेरा ही कोनी कौन सा सच बोले है। मनीता नू कहे है, मैं थी पहले रसोई में, बाबू नू कहे है, मैं था पहले रसोई में। बेरा ही कोनी कौन सा सच बोलण लाग रहा है। अरे तो क्या हो गया? सै तो दोनों रसोई में, किमे काम करदे होंगे यार, तेरे के दिक्कत हो रही है? मेरे किमे दिक्कत कोनी, और जब मैं तन्ने बात बताऊंगी ना, तो तेरे पैरां तले तै जमीन खिसक जाएगी। मैं तेरे ना इब धरण आला हूँ, किमे बात सै वा बता दे यार, सवेरे की यार रामायण गाण लाग रही है। एक तो खेत में भूखे मरते तो घर ना आवां, फिर तेरी रामायण, कदे ऊपर देखे, कदे नीचे देखे, कदे जमीन पैरां नीचे तै काढेगी। मेरी बात सुन, बाबू तो नू कहवै है कि मनीता नै आके पीछे तै मेरे ताईं पकड़ लिया, और मनीता नू कहै है कि बाबू मन्नै छेड़ै था। किसी बावली बात करे यार तू रवीना। सही बात कर रही हूँ, यही तो बात सै, आप मेरी बात पर विश्वास कोनी करते। मैंने खुद उनकी, वो लड़ै थे दोनों, बाबू उसनै खरी खोटी सुणावै था, वा बाबू नै सुणावै थी कि मैं बीच में फंस गई, मैं कौन सी बात पर विश्वास कर ल्यूं, मैंने जब किमे देख्या ही नहीं तो। यार बाबू के सोच के गया यार, बाबू यार इसे काम थोड़ी करेगा यार, बाबू का छोरा की बहू है यार, और विधवा नू है यार, सोचने की बात है यार। अच्छा, एक औरत अपनी इज्जत माटी में मिलवावेगी के? के करा यार, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है यार काम। मैं खुद कंफ्यूज हो रही हूँ, कौन सा बात के ऊपर विश्वास करूँ। माँ कित? माँ सत्संग में जा रही है। ये माँ ने खा लिया भाई, सत्संग कोनी खत्म हो इस मेरी माँ के तो। इन्हें नू कोनी दिखै, घर ने भी संभाल लूं मैं। कहूंगा तो फिर मुंह फूल जाएंगे इनके। और बेरा कोनी बाबू कित गया है, नू बोल्या मैं तो घर छोड़ के जाऊं सूं, और वा रोंदी रोंदी भीतर नै चली गई। कोई नहीं यार, चिंता ना कर तू, मैं करूंगा बात, मनीता से बात करूंगा और बाबू से भी। कर लिए, इस घर में है ना ये डोंडरे कोनी चाले, समझा दिए दोनों ने, और कोई भी रवा है। बस तो इब डट जा, तै भी जोश में होगी, आराम तै रुक जाया कर, थोड़ी शांति रख्या कर, पहलवान ना बण्या कर घणी, मैं बहुत सूं पहलवान बणन नै। बनवारी, या बहू किसे भी एंगल तै हाथ में आ नहीं रही। किते न किते कोई ना कोई आए जा है घर में, कोई मौका ऐसा नहीं। ए मेरे राम, तन्ने के बैर है मेरे ते? कोई एक आधा मौका ऐसा दे दे मैं, जब या एकली हो करा, फिर तो मैं अपने आप खेल जाऊंगा। मेरा मैं कोई सा तो टाइम पर आन खड़ा हुआ बेरा। अरे तू भी बनवारी, इतनी मरोड़ किस काम की? भाज आया घर तै ठा के थोबड़े नै। कौन सा लेणा होगा और कौन सा ना लेणा होगा, भूख लाग रही, छोड़ के घर जा, जा। इतनी मरोड़ क्या अच्छी है? आ तो गया रे छोरा। बनवारी फार्मूला नंबर 420। बाबू। बेटा। उरै आके क्यों बैठ गए तम? बेटा, और क्या करूं? और किते कुएं में जाकर डूब के मर जा के, हैं? बाबू, इसा माड़ा मन क्यों कर रहे हो? अरे बेटा, बीमार आदमी मैं, हंसी खुशी में रह ही रहा है। अरे दो घूंट पानी तो पकड़ाउण नै तैयार भी कोनी है बहू, मेरे ऊपर इतने लांछन ला दिए। बेटा, मेरी इज्जत बचानी मन्ने बाहर हो रही है। गाम राम में किसी ने बेरा पट गया था इस बात का, क्यूकर जीऊंगा मैं, सर ठा के मेरी नाड़ नहीं कट जाएगी। मैं कोना जाऊं घर में, मैं आड़े पड़ा रहा करूंगा भाई। बाबू, जिद नहीं करया करे बालकां की ढाल। चलो तम, मैं कर लूंगा बात भाभी तै। इसा थोड़ी होवे है, उसका कोई गलतफहमी होगी थारे। अरे बेटा, मेरे गलतफहमी? अरे गलतफहमी तो थारे हो रही है। अरे दो दो तीन तीन वाकये हो लिए, फिर भी तम न्यू कहो गलतफहमी हो रही है। अरे लुगाइयां की इज्जत ने खतरे होते आए थे आज तई। यो दिन तो आज मैंने पहली बार देखा मेरे घर में। घर के मोदी और मर्द माणस ने, अरे घर के सबसे बड़े और बुजुर्ग आदमी ने अपना मुंह लुको के जीना पड़ रहा है, इज्जत बचा के जीना पड़ रहा है। बाबू, तम चिंता ना करो, चलो घर में सॉल्यूशन होगा, बात करांगे बैठ के, कोई बात कोनी। अरे मेरा बेटा रहण दे, अरे इसी छिनाल लुगाई तै तो राम बचावे, भाई रहण दे। मन्ने जाण सै इज्जत पे खतरा है, जब के बना रहे, तेरे ऊपर भी कोई लाख ऐसी हरकत का आरोप, और मेरे बेटे तन्ने भीतर करवा देगी, जाकर थाने में खड़ी हो जाएगी, आस पड़ोस तमाशा देखेगा, घर का घेर हो जाएगा, इज्जत के झंडे बन जाएंगे। बाबू, इसी बात करण लाग रहे हो, मैं कहण लाग रहा, सारी चीज सोच समझ के होया करे, एकदम कुछ कोनी होया करे। अरे तावला में दिक्कत हो जाएगी। अरे मेरा बेटा, यह तो बात सही हो, तो रोला सै, सोच समझ के सारी चीज करण लाग रही सै बहू। अगर जे इसी होती ना, अर तो मेरे छोरे के जानते, या करवा के अपना भरथा और दूसरी जगह जा बसे। अरे बेटा, या तो बात सै, या सारी सोची समझी है तो साजिश सै, नहीं तो छोरे के जानते या दूसरा परथा करा कर इस घर ने छोड़ के गई क्यों ना? या किमे न किमे चाहवे सै, इस घर का नाश कराया चाहवे सै। बेटा, तू इसके आगे मत आइए, मैं जान गया इसने, बहुत तेज लुगाई सै, बहुत तेज लुगाई सै। बाबू, उरे तो मैं बावला होया हूँ खेतां में, दुखी हो के तो घर न जाऊं पेंडा छुटा के, उरे तम आ गए, तबीयत खराब होगी, दिक्कत हो जाएगी ज्यादा, मने अस्पताल के चक्कर काटने पड़ेंगे, कुछ कोनी हो इसा जिसा तम सोचो। बेटा, अस्पताल के चक्कर काट लिए वो ठीक सै, थाने अर कोर्ट कचहरियां चक्कर काट के के करेगा? काम धंधा भी तेरा न्यूए बीच में जांदा रहेगा। तुम खड़े हो, चालो मेरे गैल। भाई, बेटा, मैं कोन्या जाऊं। इस घर में के तो बहू रहेगी, के मैं रहूंगा। भाई, मैं इज्जतदार माणस हूँ, मन्ने दिक्कत है, मेरी इज्जत के ऊपर बट्टा लाग गया ना, मन्ने जीते मरना पड़ेगा, अर तमने दुनिया जीण नहीं देगी फिर। वो बड़ा छोरा चला गया, तेरे एकले के घर में घल जाएंगे लोग, इसी इसी बात पूछेंगे, क्या जवाब देगा? तो नहीं, फांसी खा के मरना पड़ जाएगा। मेरी बात सुनो, ठीक है, जो हो गया सो हो गया, अब खड़े हो और चलो, रोटी खावांगे। बेटा, एक बात बता तू मन्ने, बैठ। अरे, मेरा ऐसा के कसूर था रे? मन्ने पढ़ा दिए, लिखा दिए, नौकरी लवा दिए, ब्याह दिए रे। अरे, मन्ने थारी खातर सदा करया है तो खर्चा ही करया है, मन्ने अपना पेट काट काट के तो मोड़ जोड़ कर दिए रे, कांधा तै ऊंचे। अर आज मेरी इज्जत के ऊपर थारी ये जनानी बीरबानी आके खिलवाड़ करण लाग रही सै, और तू फिर भी मन्ने न्यू कहे घरां चाल, तन्ने एक बार भी न्यू नहीं कही अक मैं कहूंगा जाकर उसने, और फालतू बोलेगी तो मैं देखूंगा, घर तै तार दूंगा। बाबू, मैं कहण तो लाग रहा, चाल के बात करांगे, सॉल्यूशन जद्दे होगा, उरे बैठ के तुम बैठे रहोगे, के सॉल्यूशन हो जाएगा बताओ? अब खड़े तो हो, मेरे कहण तै चालो घर ने जब्बे तो। बेटा, मैं तो चाल पड़ूंगा, पर मन्ने वो बहू तै बेरा ना क्यां तै डर सा लाग गया है। किम्मे कोनी होगा। बेटा देख, बेटा, मैं तो ना सीधी सी बात है भाई, मैं घर ना रहूंगा तो मेरी गेल्यां वो बहू तै न्यारा कोई माणस घर में चाहिए ना, वा एकले ने बेरा ना के मेरे ऊपर ला देगी यार। बैठो। भाई। हाँ, चलो बेटा। बैठ जाओ बेटा। हाँ, चलो। चल बेटा। भाभी, के चाहो, न्यू बता दे ना। के हो गया? के हो गया? होण में कसर भी छोड़ राखी है बे। तो किमे बात भी हुई होगी, मन्ने के कर दिया इबे? या बात भी मेरे ते पूछो भाभी, किमे बात हुई होगी। खेत में बैठा था बाबू, मेरा जी जाणे जिस तरह लेके आया हूँ। आज तक मन्ने कदे मेरे बाप की आंखां में आंसू कोनी देखे, और आज रोण तक कोनी रुका था वो। क्यों भाभी, क्यों करण लाग रही तू ये हरकत? तन्ने इतना ही किमे चाहिए तो म्हारा माथा फूक देती, परथा करवा देते हम छोरा देख के और कोई। और सुणा ले विक्की, जब न्यू होया करे, किसे की कोई सुणनिया ना पाया करे, जी चाहवे वो इल्जाम लगा के खड़े हो जा। तन्ने तेरे बाबू की तो दिखगी, एक बार मेरे तै पूछी है अक भाभी बात के थी? भाभी, बाबू की सुणी है, तू बता दे बात के सै, तै बता दे किमे न किमे। ये इतने बड़े बड़े इल्जाम लगाण तो लग गया बाबू, तन्ने लागे है के अक मैं इसे काम कर सकूं हूँ? जै इसा कुछ हुंदा, मेरे माँ मेरे बाबू लेके जावें थे, मैं उन्हें के गैल न चली जांदी। क्यों रहूं इस घर में? और तू भी है इस घर में, कदे तेरे ती कदे भी इसी नीच हरकत या तेरे तै कुछ इसा उल्टा बोल्या हो जो तेरे दिल में चुभ्या हो, तो बाबू ती मैं इसा सोच भी क्यूकर सकूं हूँ? आवे है कदे दिमाग में? मन्ने तो कुछ कोनी कहंदी, मैं उसतै कुछ बोलती भी कोनी। कदे तो पाणी के बहाने बुलावैगा, कदे काम करती होंगी तो अजीब सी नजरां तै घूरेगा। रसोई में खड़ी होंगी तो पीछे तै हाथ लगाण की कोशिश करेगा। भाभी। मैं ठीक कहूँ हूँ। सोच समझ के बोल्या कर, के बोलण लाग रही है। अरे वो ही तो दिक्कत है, सोच समझ के बोलूं। और तू एक चीज कोनी सोचता, तू तो इस घर में जवान है। जब मैं तेरे ती कुछ नहीं कह सकती, मैं कदे उस बारे में सोच भी कोनी सकती, तो तेरा बाप क्यों? सै किसे में इतना दिमाग है, पर कोई कोनी सोचता। अरे मैं एक बेटी की माँ हूँ, मेरी जवान बेटी है, मैं ये कुकर्म कर दिया, अच्छी लागूंगी के? मैं सारी चीज सोचण लाग रही हूँ, अर सारी बेरा है मन्ने कि के अच्छा है और के बुरा है। पर लालचन सारे मेरे न्यू लागे कि मेरी कोई सुणनिया कोनी। भाभी, चुप हो जाओ, तम न्यू ना करो एक तो। पर मेरे एक बात कोनी समझ में आ री भाभी, तम कहो हो तम सही हो, बाबू कह है बाबू सही है, तो चाल के रहा है यो? मन्ने भी ना बेरा चाल के रहा है, मन्ने तो इतना बेरा है कि बाबू की नीत ठीक कोनी। वो बार बार मेरे ती न्यू कह है कि हर टाइम पर हर चीज की भूख लागे है और मैं तेरा साथ दे दूंगा, किसे ने भेद भी कोनी चालेगा। बस चुप हो जा, इसे वर्ड ना बोले। तो तू सोच के देख, तेरे ते तो सुण्या कोनी जाता, और मैं तो रोज सहण लाग रही हूँ इस घर में, किसे आगे कोई शिकायत कोनी करती। बस यूं सोचूं क्यूकरे छोरी का गुजारा हो ज्या। मेरे तो ये बात सुन के भी ना रोंगटे खड़े हो रहे हैं, आंखां में आंसू आने लग रहे मेरे। पर कोई नहीं भाभी, तम अपना आप ने संभालो, मैं अपना आप कर लूँ जो मन्ने करना है। के करेगा तू? तू कुछ भी कोनी कर सकता, ना तेरा बाप के खिलाफ जा सकता, ना तू माँ ने समझा सकता। इन सारे झगड़िया का एक ही रास्ता है, अर वो यो है कि तू मन्ने म्हारे घरां छोड़ आ। ना रहेगा बांस अर ना बाजेगी बांसुरी। कम तै कम डर का साया में तो कोन जीऊंगी मैं। भाभी, घर ने तो मैं इब्बे छोड़ आऊंगा, मन्ने 1 घंटा भी कोन लागे जाण में, लेकिन मन्ने असलियत का तो बेरा पाड़ना चाहिए, के हो रहा है इस घर में, के नहीं हो रहा, कौन सही है, कौन गलत है, और मैं यो बेरा पाड़ के रहूंगा। हाँ, तेरा बाबू जरूर बताओगा तन्ने कि मैं ही गलत सूं। भाभी, मानू वो मेरा बाप सै, पर उसके भीतर मेरा खून सै, मैं भी उसका बेटा हूँ। मेरे धोरै बहुत तरीके पता लगाने के। के बेरा, तू के पता लगाओगा? इस घर में मैं ही सेफ कोनी। छोरी और बोझ बनती जावे है। कड़े लेके लिकड़ूं मैं इसने? कुछ भी कोनी समझ में आ री। हाँ तो चोखी राम ने घाम काढ दी, हाड सिक जाएंगे। जमाए हाथ पैर तो वो होगे। ओहो, जो न्यू घाम काढ दे तो न्याले न हो जाऊं। चाची। हाँ बेटी। बैठे हो? ए, बैठी सूं मोनिका, आई थी दो घड़ी। मखा सेक आऊं धूप, घर न तो बेरा ए सै। ठीक है चाची, कई दिन में दिखी, कित जा रही थी सी? ए, कित जाण न ठिकाणा सै, अर कित जाऊं थी, घर नै पड़ी रहूं सूं। के बात चाची, किमे म्हारे घर कानी ना आंदे कदे? क्यूकर आऊं, तन्ने बेरा सै नै, छोरा मरया पीछे बहू कित अकेली कड़ रही सै। चाची, न्यू भी बात सै के? ए छोड़ दे जिकरा, तेरला चाचा तो घर न बड़न का भी चोर हो रहा सै। अच्छा है चाची, इसे चाले कर दिए उसने? इसे दोनों माँ बेटियां का जबान इतनी चालै सै, कैंची की ढाल तर तर, डटे ही कोनी। फिर आप काबू कोनी कर सकते? ए के काबू करूं, तड़कै लुगाई न्यू कह देंगी, कई दिन होए सै बेटे नै गए नै, अर बहू पर अत्याचार करे सै। पर चाची, इसे इसे काम करेंगी तो उस गेले अत्याचार भी करे जाएंगे। ए इसे इसे काम के, घर न छोरा हो तो छोड़ के आ जा, इब तन्ने बेरा सै, न्यू कह देंगी लिकड़ ली। घर न तो बड्डी छोटी का रहण का फर्क सै बेटी। या तो सही चाची, न्यू ए तो जान फाका में आ जा, हाड़े तो आ जा। इतना छोरे ना ब्याहो तो दिक्कत है, ब्याह दो तो दिक्कत है। बेटी, चौगरदे मर हो जा लुगाई की तो। ब्याह दिए थे, दोनों बरोबर के कर दिए थे, भगवान रूस गया, के करां? चाची, उसका आगे के अपनी चालै सै। ठाडा मारे, रोण भी कोन देवे। या बात तो सही चाची। ए तू किस तरह लिकड़ आई? बस चाची, मैं भी न्यू आगी धूप सेकण, थोड़ी बहुत मखा मैं भी टहल लूं। तो थारा छोटनी ठीक रह सै के? म्हारे तो ठीक रहा है, कितने ना उसका सींग जाम रे। बेबे, फिर तो म्हारली का सींग जाम रे सै। म्हारे तो मेरी सासू ने जानती कोनी तू। बात तो ठीक कह सै, वा तो शुरू की चंडाल थी। चंडाल। बेरा सै मन्ने। चंडाल है, जब तक काबू में कर रही है। चाल्या करती ना, मैं न्यू कहूं सूं दम दम करती धरती हाल्या करती। अब टूम, टूम उसे की घेटी में चिलक्या करती, बावली इतनी टूम पहर के चाल्या करती। ए चाची, उसके कर्म वो। ठीक कह सै बेटी, कर्म तो ठाडे लिखा के ले आई थी वा। जब ए तो बहू बेटे भी अच्छे मिल गए, अच्छी टूम घल गई और अच्छा घर बार है। सही कह सै। यो कह्या करे, कर्म माड़े तो म्हारे सै, जो म्हारा आगे बेटे चले जा सै, तो के बाकी रह जा सै माँ बाप का? ए चाची, इसी माड़ी बात तो ना करे, वाए बात सै, भगवान जुकर रखेगा, उकर रहना पड़ेगा। और वाए बात, माड़े कर्म क्यों होते? माड़े सै बेटी, जिद्दे ये हाल सै, लुगाई काचे काटे सै, हर एक मन्ने देख, सारी हाण रोना पीटना रह सै। ए चाची, वो कहा करे, रोना पीटना तो अपना हाथ में भी हो है। क्यों रोया करो, अपना बेरा है, कोई जा रहा है, वो उल्टा ना आया करे। ए वा छेल्लू की बहू सै, नींद सो सै अर नींद उठे सै। ए चाची, उसका छोरा मरया था ना, उसकी बहू ढंग तै रहवै है, थारली की तरियां कोन्या, आ खुद माती ठा री है। ठीक कह सै बेटी, उनका तो देवता बरगी बहू आ रही सै। मैं न्यू कहूं सूं, सासू दो बार बोले सै ना, जिद एक बार मुंह में जबान सै, अर म्हारली, म्हारली तो बस पूछे मत मोनिका, एक बार बोलण के ढील सै, चुप तो कौन कर ले उसने। ए चाची, वा कहा करे, शुरू में दाब ले ना तो ठीक रहवै, आपने शुरू तो दाब दी कोन्या। ठीक सै बेटी, जाऊं सूं, न्यू कह देगा, तेरला सुसरा आ गया होगा खेत में तै, अक रांड बेरा ना कड़ै चल गई। ठीक है चाची, ले मैं तो उसने के बेरा सै, कड़ै घाम में बैठी सै। ए चाची, ठीक। चाह का टाइम हो रहा, चाह बना के दे। संभाल लियो घर ने। ओहो। के करे बेचारी चाची भी दुखी हो रही सै। भगवान भी जिसके गेल्या पड़ ले ना, पड़े ले। देख ले, जिब तो इतना तगाजा मचा रख्या था, अक माँ वार हो सै, अरे लोग लुगाई भीतर तै ना लिकड़ रहे। मन्ने के है, करो अपनी मर्जी, अपनी मनमानी करो सारे, जिसका जो जी म्ह आवै वो करो। किसी बात करो हो? और के कहूँ? तो कहण का फर्ज भी होंदा होगा, अक भाई लेट हो सै। फिर या बात तो उन्हें देखनी चाहिए। और कोई बात ना, थोड़ा बहुत टाइम जवान बालकां तैयार होण में लाग भी जाया करै सै। काणे का सिंगार होगा ना, इतना मेला भी छाड़ लेगा। विक्की रे, आ जा ना बेटा। बेरा ना, पहलड़ी लुगाई भी थी, झक दे होके लिकड़ लिया करती। कोड बै जाओगे अर कोड बै आओगे, कोड बै जाओगे अर फिर कोड बै आओगे। सांझ नै मन्ने खेत में भी जाणा है। फिर चले जाइयो। ये भाई है। चलां के माँ? चल भाई। चलो फिर, लेट क्यों करो? तो चल। बाबू, तम कित जाओगे? क्यों? बाबू, और वो मीठा पावैगा और उसने फिर जांदे तम सूड़ोगे, वो शुगर फेर बढ़ जाएगी, मेरे जी नै रासे हो जाएंगे, रहण दो। भाई, मीठा खाण की टाल मार दूंगा, मैं भी चाल पड़ूंगा, मैं आड़ै एकला के करूंगा? मन्ने बेरा बाबू, कितनी टाल हो है, कोई दिक्कत कोनी, नू भी उठ लूंगा, या काम है, मैं इन्हें बिठा के ले जाऊंगा और 1 घंटा में उल्टी ले आऊंगा। तो फिर मन्ने ले चलो। भाभी, सारे किते जरूरी है के खड़ना? तन्ने इतना बेरा है कि उठै कोनी इतनी भीड़ बुला राखी, हर घर में के दो तीन आदमी इनवाइट कर राखे हैं, दो ये हो गए, एक मैं हो गया, तीन जणे हो गए, बता। अरे बेटा, इसने न्यू भी बेरा सै, किते जावैं नै जिद बारी कोनी काढ्या करै, पहले पट्टी मात करण नै हो रही सै सब क्याहें की, के करके दिखावैगी? तेरी माँ रांड नै किमे लखण दे राख्या सै, कोनी दे राख्या? न्यू कहा करै बाहर जाया करै तो बारी ना ठाया करै, अर तू पहले लाग रही है बारी काढण नै। अम्मा, बस तो इबे, जाणे का टाइम क्यों कलह्या करण लाग रही है? ठीक सै तो खाण की टाल कर देगा, ले चल तेरे बाबू नै भी। और? भाई, कसूता काम है माँ, फिर तम तीनों चल जाओ, मैं रह जाऊं उरै। जब कह दी तीन जणे बुलाए, गाड़ी चलाणी बाबू नै आंदी कोनी। ठीक सै तो। भाई, गाड़ी चलावणी है, तू रह। फिर बाबू यार मैं कहूँ, और भाभी आराम करिए, कोई उलाहना नहीं आणा चाहिए बाद में, फिर कदे हो रहे, यो हो गया, वो हो गया, चलो, इब लेट ना करो। कदे ना घर तै बाहर लिकड़ ले इबे। चलो जी। मैं तो अपने बाहर खेत सुन के कारखाना चला जाऊंगा भाई, कोई बात नहीं। बनवारी, सारे डिगर गे। राम जी नै आज हटके फेर तेरे तै एक मौका दिया है, आज मौका ना चूकिए। देख तो लूं कौन से कमरे में सै। आड़ै कोन्या। अगले कमरे में पावेगी। आड़ै लाग रही है। आज ना छोड़ूं तन्ने। मनीता, बैठ एक बार। बैठ ना एक बार। बाबू, बाबू बस, बहुत हो गया। हो रहा के सै बे? अर मैं के तन्ने खाऊं सूं? दूर दूर क्यां तै भाज्या करै। बाबू बस कर, अब चल्या जा उरै तै, ना तो मैं रुक्के मारूंगी। के बताओगी? किसने बताओगी तू? मार ले रुक्के, अर कौन सुणेगा तेरी? सारे सांझ नै आवेंगे, अर जब बाहर मोहल्ले में बेरा पट गया, तो तेरी इज्जत नै खतरा है। जिस दिन मन्ने नू कह दी ना, अक माया बहू गलत सै, उस दिन मैं नहीं, तन्ने ये मोहल्ले आले इस मोहल्ले तै बाहर काढ देंगे हाथ पकड़ के, समझ गई? बाबू, के मिल जाएगा आपने? मैं आपके छोरे की ब्याहता हूँ, अरे विधवा हूँ उसकी। तो फिर छोरा ए नहीं रहा तो तू मेरी लागी के, हैं? अच्छा, तू इस घर में रहण लाग रही सै, तू सिर्फ और सिर्फ मेरे रहमो करम पर रहण लाग रही सै। जा तक कहूँ। बाबू। एक बार मेरी बात मान ले, एक बार तो किसे नै बेरा पट्टे सै। बस कर बाबू, शर्म कर थोड़ी बहुत। वो भगवान की जान भी देनी है। अच्छा, मैं तो तेरे बारे में सोचने लग रहा सूं कि तेरी के उम्र होई सै। ना सोचे मेरे बारे में, ना सोचे, मैं खुद सोच लूंगी। इंसान के जीवन में सब क्याहें की जरूरत पूरी होनी चाहिए, बाबू। सिर्फ एक पेट की नहीं, बाबू, मन की भी जरूरत पूरी होनी चाहिए। और जब तक मैं हूँ ना, मैं हूँ। बाबू, मैं हाथ मैं एकली नहीं छोड़ूंगा। बाबू, मेरा हाथ छोड़ दे। मेरी बात मान क्यों नहीं लेती? छोड़ मेरा हाथ। देख ले, देख ले, भागवान, देख ले, मेरा हाथ पकड़ रही थी। देख लिया बाबू, मन्ने आंखां देख लिया, के होण लाग रहा है। बेटा भागवान, देख, तू तो देखै थी, मैं जा तै न्यू कहूँ था, बेटा, मन्ने अपनी गेल्यां ले चलो ब्याह में, मन्ने इस वक्त ही भरोसा नहीं था, देख आज इसने मैं क्यूकर। बाबू। हाँ बेटा। हमने अपनी आंखां देख लिया सब किमे। बेटा, जब मैं कहूँ तो खत्म ना। बाबू, ये तो कौन चला? भाई, विक्की के कहंदा होगा तोर? बात तो पागल सै के, पूरा खड़ी होके देख के दी। हाँ बेटा। ये कहंदा होगा, जानबूझ के बावली हो रही है। हाँ बेटा, एक बात बता, तन्ने इसके ऊपर कैसा लत आई सै घर में, अर मन्ने तू 24 साल हो लिए मन्ने देखता आण लाग रहा तू मन्ने, तन्ने मेरे ऊपर भरोसा कोनी है? मन्ने पागल लगा रहे हो के तम? मैं पागल सूं? ना, मैं गधा हूँ के बाबू? सब किमे दिखण लाग रहा मन्ने। बेटा, लुगाई कोनी या, नागण सै, एक ने तो खागी, तेरा बाप लांछन लगा के न्यू सोचे इसने घर तै कढ़वा दूं, फेर इसा होण कोन दूं मैं। मेरे जीते जी भूल जिए। सही कह बेटा तेरी माँ, या ना इसके ये मंसूबे सैं, या ना आज जिस काम में है ना पूरा नहीं कर पाई ना, आज या उस काम ने पूरा करण के चक्कर में थी। माँ, सब किमे देख ले, आंखें देखी माँ खाण लाग रही है तू। माँ, मेरे एक आस सै, मैं उसकी कसम खाऊं। भाभी, कुछ ना कह बताए। चुप हो जा। मन्ने सारा बेरा है। अरे मैं पागल कोनी जो मैं घर से गया था। अरे बेटा, तू भी सह लिया के इसने? सह लिया। बाबू, हाथ जुड़वा ले, जबान ने ढंग तै काढ ले, के बोलण लाग रहा है? अरे बेटा, 4-5 साल इसने आई ना होए सैं, हैं? या स्याणा सब ने कढ़वाओगी। अरे एकली का राजपाट चलाओगे रे? गोली दे दे हमने, न्यूए मर जावांगे हम ही। बेटा। माँ, के बोलण लाग रहे हो? 4-5 ठीक बोलूं बेटी। छोरे ने जाए, छोरे ने जाए 4-5 साल होए हैं इसने, जब तै अपने त्रिया चरित्र दिखाने चालू कर दिए। बाबू, ये भाभी चुप हो जाओ। शांति रख ले एक बार। इंसान के जीवन में सब की जरूरत पूरी होनी चाहिए, सिर्फ एक पेट की नहीं, मन की भी जरूरत पूरी होनी चाहिए। एक मिनट रुक जा। पड़ोसी है बाबू, यो ना, यो कमरा में और कोई आया उरे? ते तो सही कोनी है ना? है ना, यही बात है ना? दुश्मन, पकड़ तेरा सुहाग, मन्ने ना चाहिए। और ये जो बांगड़े ने, ये भी ले ले। भागवान। और ये भागवान। बेटा। खबरदार। कम तै कम बाबू न्यू शर्म तो कर लेता। भाई कोनी उरे। भाभी के ऊपर के बीते है उसके बिना। और तम ये कुकर्म करण लाग रहे हो। मन्ने शर्म आवै तो बात कहती आण भी। बेटा, मेरे पे, भागवान, मेरे पे गलती हो गई थी। भागवान, मन्ने माफ कर दो। मैं घर तै बाहर चला जाऊंगा, लोग बागां ने बेरा पटेगा, के इज्जत रह जाएगी। बेरा पटेगा? बाबू, ढंग तै बेइज्जती करवाऊंगा इबे। बेटा। न्यू कोनी मानूं। अरे बेटा, मन्ने माफ कर दे, मेरी आंखें के आगे होश का पर्दा पड़ गया था। अच्छा, माणस की बुद्धि के ऊपर पत्थर पड़ जाया करे, वो के मैंने सोचा, अरे पत्नी भी क्या रोज रहा है, मेरे के ले आए बन गई थी। बेटी, ए बेटी। खबरदार है, तेरे मुंह तै बेटी कही है तो शोभा कोन देंदी। मैं आज पाछा कोना करूं इसा कोई काम बेटा। एक तो मेरी बहू थी विधवा, और आज तै मैं भी विधवा ही सूं। मेरी आंख्यां का तो काढ दे बेटा इसे। बाबू, माँ विधवा कोनी, आज तो मैं भी बिन बाप का हूँ। बेटा, अरे बेटा, मन्ने माफ कर दो, तुम अगर चाहो ना तो मेरी नाड़ काट के अर आड़े मन्ने बिछा दो, मन्ने जीता मार दो, पर बेटा, एक बात का बाहर नहीं मेरा पड़। मन्ने एक बात बता, जो काम तो भाभी गैल करण लाग रहे हैं, मेरी भाण होती, कल उसका सुसरा यो काम करता, के बीतती अपने ऊपर बाबू। बेटा, मैं जीते जी मर जाता, और ना तो उसने जीता मार देता। अरे किसने शिक्षा दे है, कर दे इसने आंख्यां तै दूर। माँ। इसे खसम की जरूरत कोनी मन्ने। भाभी कह्या करती, विक्की, मेरी बात समझ, अर मेरे कान देख तो ले एक बार, मैं तन्ने इसी लागूं के? अर मैं भाभी ने कुछ कुछ कह दिया करता, उल्टा सीधा बोल दिया करता, जो मुंह आया करती वो बक दिया करता। भाभी, देख, माफ कर दिए, मेरे मुंह तै अगर किमे गलत वर्ड लिकड़्या हो तो। और बाबू, तन्ने तो बाबू मैं जद शांति लेऊंगा जब पुलिस में दुआ दूंगा। अरे बेटा, इतने कोन लेऊं। अरे बेटा, हाथ जोड़ूं सूं, पुलिस ने मत बुला, आज तक मेरे खानदान में पुलिस नहीं आई थी बेटा। भागवान समझा ले, मेरी नहीं, इस पूरे घर की इज्जत। अरे बेटा मान जा, हाथ जोड़ूं। हेलो। बेटा। राम राम जनाब, मैं लोकेशन भेजूं जी, एक बार उरै आइयो। चुप। हाँ। अरे हाँ जी, चुप। उरे किमे दिक्कत हो रही है। भागवान देखिए, भागवान मैं खबरदार से। चुप। बेटा, पुलिस ने क्यां तै बुलावण लाग रहा था? अरे खानदान की सारी इज्जत माटी मिल जाएगी मेरा बेटा। खानदान की इज्जत, खानदान की इज्जत जब कोन देखी तमने, जब बड़ी बहू के ऊपर हाथ गेरण लाग रहे तम? कम से कम नू तो सोच लेते, विधवा है। बेटी, मन्ने माफ कर दे बेटी, मेरे घर की इज्जत से दूर बचा ले मेरी इज्जत ने। बाबू। बाबू, किस मुंह तै बेटी कह है? शर्म कोनी आती के बेटी कहती आणी? अरे कौन बाप अपनी बेटी के गैल ये छी, बेटी, मेरे तो करया करे। बहुत बड़ी गलती हो गई। को कह्या करे ना बाबू, सच्चाई ने कदे कोई नहीं लको सक्या करे। और चोर नू सोचा है, तेरे तै तो शातिर कोई बड़ा है ही कोनी धरती पे। पर 100 दिन चोर के और एक दिन शाह का आके रहा करे है। यो तो माँ, भाभी मेरे तै नहीं बतावे तो मैं यो काम भी कोनी करता। आज कित्ते भी कोन जाना था, मैं सिर्फ तमने बहाना बना के लेके गया था, क्योंकि मैंने सोच ली थी, माँ आज बेरा पाट जाएगा, चोर भाभी अक बाबू है। जब यो फोन उरे लगा के गया था मैं। वाह बेटा, मेरी भी उम्र तेरे लाग जाए, इसे इसे बेटे हर घर में जन्म ले ले तो इसे इसे बापां का उद्धार हो जाएगा। भगवान, डट जाओ, बार बार मैं तो कह के क्यों कती मन्ने शर्मिंदा करण लाग रहा हो बेटा, कह के पहले उल्टी कर दे, मत ना बोला, मन्ने माफ कर। मनीता, बेटा, मनीता, डॉक्टर के मनीता, बेटी ने। बेटा, बेटा। डॉक्टर बुला दो। भाभी। मनीता। डॉक्टर बुला दो। मनीता। भाभी। दी। मनीता, बोल बेटा। उठिए, उठिए। भाभी, खड़े हो। बेटा, मैं डॉक्टर ने लेके आऊं। बाबू। हमने ना चाहिए तेरे बेटा, भाई। हाथ ना लगाओ उड़े ने। बिना डोर की पतंग गगन में भोंको ले सैलूट, बिना डोर की पतंग गगन में भोंको ले सैलूट। तेरे जोबन की सेल लाग री 25% छूट, तेरे जोबन की सेल लाग री 25% छूट। यार सिट्टू, मन्ने नू लागे है इबकाल की ओले भी सुक्की जागी। भाई, आज ताईं जाण दी है के सुक्की कदे? बेरा कोनी भाई, के बनेगी। बने क्या नहीं, ये तीन तल्ला रही। इबकाल की ओली के ऊपर पक्का रंग लगाऊंगा। अन भाभी ने बेरा पट ये आगी। देखिए, मेरे में तै बांस आवे के? ना, मेरे में तै देख एक बारी। तेरे में तै भी ना आती। फिर इन्ने मुंह क्यां तै फेरया? के बेरा बेबे? गई के? आओ देवर। के बात? म्हारे में तै बांस आवे सै? ना भाभी। फिर मुंह फेर के क्यां तै खड़े हो गए? मुंह फेर के खड़े होंगे, इतना सुथरा चेहरा। फिर इतने सुथरे चेहरे तै कोई मुंह फेरया करे? ना भाभी, वा बात कोनी, तमे नाम नाम की भाभी हो। और के, म्हारा तो जी करे है इन हाथां तै थारे खूबसूरत चेहरा पे रंग लगावां, पर इब बार की होली सुक्की जा सै। मेरी बात सुनो, मेरे रंग लगाने की जरूरत ना सै। 3000 का फेशियल करवा के आई थी, करोगे फेस का नाश? बेरा था, ज्यां ए तमे मुंह फेर के खड़े थे। देवर, मैं रही, मेरे गेल खेल ली होली। मन्ने कोनी करवाया फेशियल। ए भाभी, तू मेकअप करवा चाहे ना करवा, म्हारे इस चीज का के फायदा? तू एकली थोड़ी होली खेलेगी, अर ओ तेरा सुसरा खेलण थोड़ी दे है। अरे वो बड़ली भाभी रही, खेत में जणा डरावा होया करे ना, ना खावे अर ना खाण दे। ना ना, थम टेंशन ना ल्यो, वो तो सारे सत्संग में जा रहे और 5 दिन में आओगे। सारी सच्चाई बतानी जरूरी है। रुक जा तू, मन्ने तो घणा ए शौक सै होली खेलण का। जब तै ब्याह होया ना, एक बार भी होली नहीं खेली, और इब तो खेलूंगी। भाभी, पक्का ने? हाँ। कोई कोनी? कोई कोनी, सारे जा रहे। बावली ढिंडा, तेरा फेस खराब हो जाएगा, तन्ने ज्ञान ना सै क्याहें का। और ऊं भी या सारी लंगवाड़ घर में बड़ जाएगी, अच्छी कोन लागे, तन्ने ज्ञान ना सै, बालक सै तू। भाभी, टेंशन ना लेवे, ब्रांडेड गुलाल ले रहे हैं, जिसमें तो आपे आप खुशबू आवे। अरे यो चेहरा के खराब करण का है? और के भाभी, इतना ध्यान तो मेरा भाई भी ना रखे तेरा, जितना हम रखां हां। के पहरो हो, के लाओ हो, कित जाओ हो। और हाँ, यकीन ना हो ना, तो एक एक चीज गिणा दूंगा कि कौन से दिन कौन सी लिपस्टिक लगाया करो। हाय देवर, कितना ध्यान रखो थम म्हारा। ना देवर, न्यू के हम पटाई में आवां सां, होली आने तै पहले पानी मारण लाग रहा। अर चाल ए, तू के इनके मुंह लाग रही आड़े। अरे, इब कल बनेगी बात, ठीक है? दोनों जनी करना है। अरे चोटनी भाभी ने ना तो तैयार है, मैं देखूंगा अपना ना होली खेलण तै कौन रोक सके है। भांग के पकौड़े खुआ जाए, आपे नहीं लिकड़ के आओगी यार। आड़ै आ, आड़ै बैठ। तन्ने एक बात बताऊं, मैं होली क्यां ती ना खेलती। बता। मैं एक बार शुरुआत में होली खेली थी, बावली इसा रंग लगा दिया था ना कि मैं मिला मिलू के, मेरा ना पूरा एक साल ती चेहरा खराब रहा था। इतना बड़ा न्यू घूंघट करके चाल्या करती। तू न्यू बता, जब तेरा चेहरा खराब हो गया तो और इतना बड़ा तू घूंघट करके चालेगी, तेरा जी नहीं घबराओगा? हाय, सच्ची में मुंह खराब हो जाएगा? और ना, मैं अपने घर ने भी खेली हुई हूँ, कित्ते मुंह खराब ना होता। और दुनिया खेले होली, उनके ना खराब होते। ए बावली बेंडा, वा पहलड़ी होली ना रह रही आजकल, तन्ने ना बेरा दुश्मनां ही काढे सै। इसा कुछ ना है, मन्ने बेरा तन्ने पाणी तै डर लागे है कि मैं मुंह मां खराब ना होता। एक बात बताऊं, ये घणे से अच्छे ना सै, ये बेरा है, ऊ तन्ने बावली रंग लगाने का बहाना है, छेड़ जाएंगे। ना ए, मेरे देवर बेरा कितने भोले हैं। मैं ना चीज मंगवाऊं ना कुरकुरे, रपिये भी ना लेते मेरे ती, नुए लेकर दे दिया फ्री में। ए भाई रे रांडे, तू इन पे कुरकुरे मंगवा मंगवा के खावे है? है। कुरकुरे, कुरकुरे नहीं, मैं तो घणी ए चीज मंगवा लूं इन पे। और बेचारे ना इतने भोले हैं, नू भी ना कहेगा, "दे भाभी 10 रुपए दे दे।" ए बेशरम रांड, आई तने कती ए न्यू कोनी आवे, और तू एकली हूँ खा जा, मेरे ते एक कतरा भी ना दिखाओ, कागज भी फूक देगी चूल्हे में। हाँ, सोच लिए, जै इब काल इन पे किमे मंगवाओ ना, मेरे ते जरूर दिए, ना तेरे खसम ती फोन करके बता दूंगी। क्यों, तेरा मुंह खराब हो गया तो? मोटी मोटे दाने लिकड़ आओगे तेरे मुंह पे, तन्ने तो भी डर लाग गया है। तो फिर मैं रंग लगाण ते नाटू, मैं चीज खाण ते ना नाटती। ठीक सै, दे दूंगी, एक 5 रुपए कुरकुरा तेरे ती मंगवा दूंगी, 5 चार जी होगा। हाँ, पर वो भी एकले कुरकुरे तै काम ना चाले, तू कई चीज कहवे थी, सारियां में तै चाहिए। और मेरी बात सुन ले, खेलेगी नी जीजी, और खेलना ना तो बाहर जाके किते खेल आइए। बेबे, होली खेलनी घणी अच्छी होवे, मेरी माँ ने बताई थी, होली खेलण तै बरकत होया करे। और तू के चाहवे, अपने घर में टोटा आ जावे? इतने साल हो गए, मैं तो कदे ना होली खेली और किते ना टोटा आया। देख, की ढाल की है, यो टोटा है जो चीज भी दूसरे मंगवानी पड़े। ए बावली, फ्री की चीज तो किते मिल जा तो छोड़नी ना चाहिए, या तो नॉर्मल सी बात है। अच्छा, तो या बात बता मन्ने, जद भी अपन नू कहवे उनने के 500 रुपए गेर दो जी, चीज खाण का जी करे, नाट जाओ ना जबे, बता। तू एक बात बता, 500 रुपया दो नाट जा, लेकिन 5-10 हजार मांगा, कदे नाटे हैं? ओह, आज तो दिए कद है, नाटते भी कोने, दिए भी कोने। मेरे खाते में तो गिरवा दिया करे जीजी, तेरा जेठ है। रहन दे जीजी, मन्ने बेरा नू तो दुनियादारी और तू कितनी ए बात बना ल्यो। हाँ, ठीक है, रोती कोनी। दिल के अरमां आंसुओं में बह गए। क्या हुआ है बेटा? किसके क्या हो गया है? हाय, बड़ा अच्छा था के? भाभी घणी अच्छी थी। हाय, वो लुगाई मर गई क्या? तेरी माँ मर गई क्या? चुप। क्या हो गया? कोई ना जीजी, सदमा लग गया किधर है? होली खेल लूंगी। होली, होली खेल लियो, होली रोवे किस है? ए वो जीजी आवे, बाबू भी आवे। चुप हो जा, थप्पड़ पड़नी लांड, मैंने सोची कोई मर गया। तन्ने कभी शर्म नहीं आती क्या? क्यों काबू का रोवे? मेरे क्यों मरा? मरा मेरा पड़ोसिया के। जब ये तो कहूँ थी घणी आच्छी थी होली, मैं तो खेलूंगी, मेरे सारे अरमान बस गए भीतर में। तू चुप हो जा, नहीं तू मेरे पर तगड़ी कटेगी, ठीक है? तन्ने तो मेरा बीपी हाई कर दिया था कभी, मैंने सोची कोई तारा मर गया। तो तू क्यों रोई? तेरे कौन मर गया? मैंने सोची रंडी तेरी माँ मर गई। मेरी क्यों माँ मरे? मरे तेरी माँ। चुप हो जाए तो ना मैं तेरे से चप्पल मारूंगी। हो गया? ये क्या हो गया? ये होता के, बहुत बुरी बनी है तो। मैं तो घरां जाना ने मिलने खातर चौधरी ते, तो जान ते पहली सा का गिलास ले पाती तैयार। और जिस टाइम मेरी विदा कर दी ना, तो 500 का नोट दिया करते और छोड़ी। अरे, मेरे तो वह बात हमेशा याद रहेगी, जब वह तिरछा घूंघट करके न्यू देखा करती ना। बाबू, रोवे ना। बाबू, रोंदा देख के मेरा भीतरला पाटा है, छाती फाड़ दे रहा है। ये बेटी, तेरी तो छाती है पट पट आवे। अर मेरा तो कालजे के दो टूक हो लिए। और वह इतनी अच्छी चौधरण, बस उसका मुंह एक बार दिख जाता ना, हाय, बस ये बताए भी कौन जावे। रेखा भी फेल थी कई बार तो। शुक्र बनी है मौसी मनु। ए, मेरी माँ ना मरी। तो फिर तेरी मर गई। ए, मेरी भी ना मरी। ये तो धाकड़े और क्यों लाग रही सो मामी? होली खेलूंगी। तम उल्टे चले जाओ। कि होली खेलूंगी? मर मेरा बेटा नहीं है। होली खेल लेगी। आज इस घर में कोई रंग को लगा सके किसे का? और मेरे घर में आखिर तू होली खेल लेगी। न्यू सोच लिए, वह टाइम जा लिए, होली खेल लिया करते। इब तो बस की मैंने। मैं के करा बाबू? न्यू सोचता हूँ कि ना खेलूं, मैं तो खेल लूंगी होली। खेल तो है। होली खेलूंगी। भीतर में जाओ तीनों के तीनों। आई सारा लाट साहब नहीं बन गई। मेरा खंड का और करवा दिया। 1 घंटा लगेगा। मैं तो मगा चौधरी मर गई। हाँ, बस, भाभी ठीक से। मैं होली खेल के आऊंगा उसके खेल। मैंने को था, हाँ। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। सुरेंद्र है। के ज्ञान सै? ठीक सै। ज्ञान तो ठीक। बता, होली को के प्रोग्राम है? प्रोग्राम है? कैंटीन की बोतल तो मैं ले आऊंगा, अर चखना ठंडा थम ले आइयो भाई। देख, अर न्यू बताओ, भांग कौन सा लेके आवैगा? एक बंदा और पकड़ना पड़ेगा। अरे खगड़े, मैं दारू पिए पीछे फाग खिलन आला सामान की बात करूं था। अक सूट पहर पहर के एक दूसरे के मारांगे कोरडे। अरे खेलण का तो फुल प्रोग्राम बना राख्या हमने भी की बार। किसका गैल? भाभी नैना और रेखा गैल। अरे वो ताऊ भी घर नै कोनी, अर भाभी भी घर नै कोनी, बस। वो बडली भाभी भी जा रही है के? हाँ। अर नैना भाभी ने म्हारे तो सारी रिपोर्ट दे रखी है। हंस लियो, थोड़ी देर और हंस लियो। क्यों? नैना तो थारे तो स्वाद में रेत पड़ गया। के वाली बात करे है? अरे, वो बडली भाभी भी आ गई, अर वो ताऊ भी आ गया। अरे मन्ने सै, कदे तो ढंग की खबर लिया करे। मैं इब्बे लिकड़ के आया उनका घर का आगे के। अरे यो तो सुथरा सै मनु से। पिछली होली याद कोनी, हैं? चार बोतल लेके आए थे, जिसमें ते एक पी थी, अर तीनों की तीनों बोतल इसने फोड़ी। अरे नीच आदमी, तेरे तै कितनी बार कह रखी है, म्हारे धोरै मत आया कर, मनु से। ओ डट जा महापुरुष, तन्ने कही थी टांग फैला के नू करके नू बैठना है, कही थी कोनी, जद फूट गी बोतल में। आज इसका तो करड़ा काम सै, लेगा जिदे इस टांग ने ठा लेगा यार। तू टांग ठाणे की के बात करे? तमने तो सिखा रखी ठाणी। दिमाग खराब ना करे, चलता बन उरा तै। सुटक ले। नू बता, होली खेलेगा भाभी गैल? हाँ, हाँ, हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। राज बेटे। दीदी, तू खेलेगी ना होली? और? ए, सुने, मैं रंग लगाने की जरूरत नहीं सै। आज तो ना, मैं लड़ाई मचा लूंगी। दे, दे, ऐसे कौन हैं? आए, यो रंग लगा हर दिन। बाबू, रंग की छोड़ ना, होली पे तो रंगे आ रहा है। हैप्पी होली बाबू। हाय बहू, तन्ने यो के करी है? हे मैं तो विधवा था, अर आज तन्ने रंग लगा के ना मेरा विधवा पर दाग लगा दिया। आज बाहर लिकड़ी कौन सी भी, मैं देखूंगा भाभी ने, और कौन सी बाहर ना भी गई ना होली खेलने खातर, तो डोके के मैंने खाल तार दूंगा थारी। मैं सुरेश की माँ, अरे तू तो मन्ने छोड़ के चली गई। अरे इन बहुआं ने मेरा जुलूस काट दिया। जिसी जितना बचाए हंड था ना, हैं? इस खंड के तरह तो कोई हंड था। अरे मैं के कदी सत्यानाश कर दिया शादी। मैं किसने मुंह दिखाऊंगा और किसने के बताऊंगा कि बहुआं ने मेरा किया। हे भगवान, ये थामी कोनी टेकोगे? भाई, हे मेरे तो दिल पर थामी ने छुरा घोंप दिया, हैं? और इस बहू ने भी कोनी टेकण देंदी। एक एक की छोटो की थामी, भिखारी बन जाओ। ये खीर मार में, हाँ, तू कौन निकले? मैं मार में खेल के निकाल दे। सुरेश की माँ, आज बहू ने देख ले के मजाक करया है। अर बहू ने रंग लगा के ने जमा इज्जत पर पानी फेर दिया। अगर कालू की माँ रंग लगावे सुरेश की माँ, तो तेरी आत्मा ने भी शांति मिले, क्योंकि मेरी आत्मा तड़फण लाग रही है जबकि। अर बारणा आगे देखो, कोई लंगवाड़ा तो नहीं है गया है। सब खत्म हो गया, मेरे सारे सपने माटी में मिल गए। इब तो मैं होली भी नहीं खेल सकती। बेबे, तू चिंता ना करे, और रो तो जमा भी ना। तू एक काम कर, इसका कोरड़ा बना, बाबू का भी कोई ना कोई जुगाड़ मैं देखूं। ठीक। ना तो आज घर तै भजा के ही रहूंगा, तू तावली कोरड़ा बना। बाबू फिर पीटेगा तमने। तू भीतर हो ले। तलक तू भीतर हो जा ले, बीच में नहीं बोले क्या आज? एक काम करे ना, तू कोरड़ा बना, सब तै पहले आज इसे ना देखांगे। हाँ, मन्ने देखोगी, बाबू की इज्जत की क्यों नाश करने लग रही हो तुम, मैं सांडनी हो। ये मने, निकल बाहर, ए। ना तो नू करे, मैं इसके पैर पकड़ लूं, तू हाथ पकड़ ले, कीचड़ में ही नहीं गिर खाऊंगे पहले। तावली कर, अरे सुना है ना, एक काम कर लिए, पहली एंडी लाखों पास ही। तावली कर। आज तो मैं अपने घर में जो बरकत करके रहूंगी। नशा तो नहीं हो रही राज? नशा, नशा क्यों ना हो रहा? स्वाद जा रही। ओ, रुक, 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 रुक। हाँ। यार, आगे तो ताऊ बैठा है, यो भीतर ना बड़न दे भाई। इस बॉडीगार्ड ना हटाओ यार। इसका समाधान भी ल्या रहा हूँ मैं। की? के? यो देख। भांग की लस्सी। हाँ। अरे, ताई का नाम लेवांगे ताऊ पे। अब गोलू की माँ ने भेजी है। चल। ते पी लेगा। पर तुझे पैरां ने थोड़े संभाल के राखियो, कदे लड़खड़ाण लाग जाओ ताऊ का। मन्ने ताऊ का मुंह पीला पीला दिखे है। सुरेश की माँ। अल्लाह के ताऊ, आज ताई ने तेरा सर का मानेगा। अरे तो लुगाई का के दुख हो, वो ताऊ ने बेरा है। ताऊ राम राम। राम राम ताऊ। ओहो। राम राम ताऊ। राम राम, के गंगा नहा के आया था मैं? गंगा नहा रे आज तो ताऊ। ठीक सै मैं। यो के ले रहा था? या? कौन थी वो? हाँ, गोलू की माँ ने मीठी लस्सी भेजी है। मेरे लिए ताई, गोलू की माँ। उसका हाथ की लस्सी ना पिया करूं मैं। हाँ, कालू की माँ के हाथ की होंदी ना, तो पी लियो मैं। ताऊ, खुशी की बात है, कालू की माँ ने भी आंगली रोड़ राखी इसमें। कालू की माँ ने आंगली रोड़ राखी? हाँ ताऊ, ले पी ले। आराम से, कदे सांस लेना में चली जा। ले ताऊ, मन्ने दे। आ रहा है। एक आधा तोड़ लिया और ऐसा ऐसा। और ले देंगे। ये तो है, पर कालू की माँ को देखा, देख रे, एक बात बताऊं, भगवान की सौं, कई बार मैं तेरली ताई याद आ जाए। कालू की माँ जब चल रहे गाना में गए। हाँ। कुछ सेम चल रहा है। सेम है। अरे एक भी तो नक्शा कोनी छोड़ रखा। तो वा तो मोटी है। हैं? मोटी सै वा तो। अच्छा, तेरी जम ताई की मोटी कौन सी? पता नहीं के मेरा। अरे थामी जले पर नमक छिड़कोगे। ना, ना, तो कोई आड़े बात कोनी। ना। जाओ रे, एक और गिलास लेके आओ। और गिलास के? तो कालू वाली माँ ही बुलाओ थी तने किया। नू कहती, तेरा ताऊ ने छुट्टी ना मिली, राजेश गेले होली खेली। हाँ, मेरे गेले होली खेल रही। सच्ची? तो मजाक तो नहीं करो? ना, ना, मजाक। हाय रे, वो नरम नरम हाथ, हाय मेरा गला गला। हाँ, नू कर ताऊ, लेट ना हो, नू कर, चल जा। तो फिर एक काम करो बेटा, हाँ। हमारे सीधे जाओ। हम तो सीधे जाओ। हाँ, हम तो मुर्गे फार्म में जाओ, मुर्गे ले आओ, ये तीन पकड़ के उड़ते। सांझ ने प्रोग्राम करना है, आ जाइए। ना भाई, मैं ऐसे काम कर लो, मेरी बात सुन। अरे छोरे हो। हाँ। मेरी तो आँख सी किमे पीली पीली होंदी आवा। तेरा मुंह पीला हो रहा है। अच्छा, मुंह, ओहो, ये मुंह तो गुलाल लगा रखे हैं। और पलाट हो जाओ, काला भी हो जा। भाई, कालू की माँ का नाम ना लेवे। सुरेश की माँ। हाँ, आओगी तो शाम को। आया हम। जाता हूँ। बाय बाय तो, टाटा। हाय, हाय। ओ भाई, तो खड़े हो, खड़े हो। अच्छा, वो रुखाली बैठे हो। ना बेटा, मैं रुखाली ताला लगा रहे हैं हमने। हाँ, ठीक है। हाँ, चल भाई। चला बताओ तने। हाँ। चलो। सुरेश की माँ, आज तेरी आत्मा ने पक्की शांति मिलेगी। आज से ने कालू की माँ कने कम से कम छह गिलास ठंडाई पीऊंगा और फिर रंग लगवाऊंगा। और तू ऊपर तो देखिए, जिस तरह आप ही होली खेल्या करते ना, उसी तरह वा खेलेगी मेरे कने। ले पकड़। ना बेबे, मैं कोनी खेलूं, मन्ने तो डर लग गया, अरे मुंह खराब हो गया तो बता। ए, किमे कोनी लगाओ पड़ने, बस मारने, उनके नू खेल्या करो होली। इतना मजा आओगा, तू उन्हें कुटेगी ना, आपे ना सारा भूत उतर जाए, खेलेगी। मन्ने बे देंगे। ना बेवे। के बेहा तक गल जाएगी। ना, ले, पाछे ना लेंगे ली। तो मेरी गेल रही हो तै। जमा। अरे गेले हाँ मैं, तू चिंता ना करे, बस एक काम करिए, आवे ने जब इन्हें पीछे लको लियो थमी, ठीक है, आराम तो पहले तो गुलाल लगवा लियो, बोलियो ना बस, और फिर मुड़ जाइयो। ठीक। खाल तारनी है, ठीक है? पक्का? ले तो। भाभी जी प्रणाम। भाभी राम राम। राम राम तो ठीक है, पर गिलास यार यो बंद है। हाँ, सही बात। बेबे, तम तो घणी बात करती। मैं तो तड़के की बाट देखण लाग रही हूँ, होली खेलने से। अरे, आप तो पता नहीं के बाट। ले। ले भाभी। हैप्पी होली है। हैप्पी होली भाभी। हैप्पी होली। और नू खेल्या करो भाभी, सुक्की होली आराम से, कोनी? हाँ। अरे भाभी ने गुलाल दे रे। ले, ले, ले। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। भाभी, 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 भाभी। दे बता दी। हाय, ए, यो के है थारा ये? हम तो आपस में खेले हां बाबू। हाय, आपस में खेली हो ना? हाँ। अर वो तीन बदमाश आए थे, वो झल्लू वाला, धोलू वाला, करमबीर वाला, वो के करण आए थे? बाबू, उनकी तो छोड़ है, पर आप सीधे क्यों रहे हो? हाय, मेरे तै ना पूछे बेटी, या बात बताण जोगी कोनी। कालू की माँ ने झूठ बोल के आप तो आई कोनी। अर कालू वाला बापू ते लत्ते पर आके धेसूड़ धेसूड़ भीतर बैठक में गेर के लाल बना दिया रे। हाय रे, मेरी सातळ, मेरे कुल्ले और मेरी खातर ना दूध में हल्दी गेर के दे तावली। ना पीऊंगा, मैं हार गया। बाबू, हाँ। हम एक बार और भाग के ल्यावां। दिखे ना डोका, मैं बाहर कोनी खेलना, मैं तो दुखी पाया बाहर खेल के। भीतर ने चलो। बाबू, वो तो न्यू कहा करे, होली वाले दिन है ना, मतलब, चाहे सुसरा हो, चाहे खेत हो, कोई बच्चे ना। ए बेटी, थारा बाबू हूँ मैं।